अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू उम्मीद तुम सारे ठीक पे ओतर वन मे अक लट मे दोप नागस खाड़ो यह शिल हर युथ यह साफ रोज क्योंकि कुन सात नलकन हेकन कह प्रॉब्लम गया वोन मे तम सात दोप मजबूरी आज सारी दवन वन आब अन्न क्योंकि रात पे वोत आब वारिया खराब अगर ओतर आसो मे हेल्प कोर्मुत वनकन युथ जन गुरुट आब वनकन मिलो तुम साफ त्रेश असल पे वन तह साफ कर यह गो पूर साफ तम सात कह क्योंकि बह कुन जन तम सात बह हेकुस पूर पे पूछित कह इसलिए सो बह बे अक लट गुजारिश कर अगर तुम मे सपोर्ट करो यू यह करो असल पे साफ युथ जन हमेशा के लिए साफो शफाफ रोज तम सात हेक यह पूर साफ गसित कह वन गर्ज यह चीज़ कि यम जन नेचुरल स्प्रिंग पजन साफो शफाफ थाने कुन सात हेकन वाटर सप्लाई पाइप लाइन डैमेज गसित इसलिए यम जन नेचुरल स्प्रिंग पजन साफो शफाफ थाने क्योंकि इन हर सात 24 घंटे आब एवेलेबल इन कह परेशानी युथ साफो शफाफ थो तुथ मज आब रोजान असल पे अत सत नाग अमिच त्रेश यह ठंड जन फ्रिज मज कड़मुत खास कर तिमन लुकन पता यम जन माह रमजानस मज अमि मज त्रेश खाड़न तो पे इफ्तियार अमि सत कर यह वन छोप नावन यह कर लबो वबो नाग कोर्मस वारिया गंद